गाड़ी ले उतर के हमन जात हन, ए मेर पार्किंग हे, ओकर बहुत बड़े हे। आप मन जहाँ भी, जहाँ, एह बैंगलोर में भी हे, है ना, एह कर्नाटका के, त ए हरे रेस्टोरेंट, अंदर में बहुत बड़े हे रेस्टोरेंट ह अइसे, ये सब ओकर पार्किंग एरिया हे। त एती पूरा अंदर ह बहुत बढ़िया हे। अब अंदर जात हन अइसे। चल ना ऋषि, जाबो, चल। संगी मन, आप मन सब कैसे ह? अउ आज हमन आए हन, यहाँ एक ठो रेस्टोरेंट हे सरवना भवन बोल के, वहाँ खाए बर आए हन। त आप मन ला, ए रेस्टोरेंट के खासियत ये हे कि यहाँ जोन वेटर हे, ओमन वेटर मन सर्व नहीं करे, यहाँ रोबोट आथे, रोबोट खाना देके जाथे अइसे। त लइका मन देखे बर बहुत एक्साइटेड हे, भूमि ल पता हे, ऋषि ल पता नहीं हे। त संगी मन, जोन हमन रेस्टोरेंट आए हन, ओह सरवना भवन हे ओकर नाम ह। अउ ए जोन रेस्टोरेंट हे, ते ह दुनिया के आप मन ला हर कोना म मिलही, मतलब दुनिया के, मतलब कतका, जतका भी दूसरा दूसरा देश में हे, सब जगह एमन के ब्रांच हे। यह बहुत ही फेमस रेस्टोरेंट हे। अउ यहाँ जब ले कोविड स्टार्ट होए हे ना, नहीं कोविड नहीं, कोविड के पहले ले ही ऐसे मेर कैसे कि बहुत भीड़ रहिथे, मेर आदमी मन ला सर्व करे बर ऐसे, त ओमन रोबोट रखे हे अउ रोबोट ह आप मन ला जाके खाना अपन जो भी ऑर्डर करे हा, ते मन करा पहुँचाथे ओहा, है ना। अउ का बोलथे, ए जोन रेस्टोरेंट हे, ते ह बिल्कुल ही शाकाहारी मिलथे यहाँ सब कुछ। यह दक्षिण भारत के रेस्टोरेंट हे अइसे, अउ यहाँ बिल्कुल सब शाकाहारी। त भूमि देखे बर बहुत एक्साइटेड हे कि ओला रोबोट खाना पहुँचाही मम्मा, वेटर नहीं आवे कहिके। त ऑर्डर कर लेथन पहली खाना। कोनो कोनो जैसे बहुत जन के रोबोट भी लाथे। हाँ, हाँ। Daddy, can we buy a pet robot vacuum so that the pets order करे बर एहा देहे हे सरवना भवन के वेंट्रिना म जोन हे, जहाँ हमन आए हन। आप मन ला उहाँ जाके काउंटर म ऑर्डर नहीं करना हे, एला ए मेर ही ऑर्डर करना हे। आप मन ला स्कैन करिहा त एहा कैसे, आप मन ला पूरा मेनू निकल जाही एकर कि का का हेवय, कैसे हवय। ए मेर ले ही फिर पैसा भी पे करना हे अउ रोबोट ह लेके खाना आही। अउ ऋषि बदमाश एमे टीवी देखत हे कहि देवा। एला हर जगह इसने मोबाइल म ये करके टॉर्चर करना चालू कर दे हे बदमाशी भाई ह। अउ प्रमोद वेट करत हे, खाना वेट कर रहे हो? भूख लग रही है, भूख। भूख लागत हे? भूख लागत है। का ऑर्डर करे हैं? मैं थाली, शाकाहारी थाली अउ तुमन बर डोसा। यहाँ का भूमि के डोसा आथे, हमन के डोसा आथे, हाँ। नहीं, 6 नंबर है वो हमारा। हाँ, 6 नंबर हमें मन के ना। 9 नंबर है हमारा भाई। अच्छा, 9 नंबर है। अच्छा, अच्छा, हमन के 9 नंबर है, 9, 6। तो रोबोट आ हे अउ रोबोट, इसमें रोबोट वाला थाली अउ खाना देंगे। हमो मन क्या ही खाना। का भूमि? त लइका बने हे सभी? No, baby. अच्छा, त हमन बेबी ला लइका कहिथन छत्तीसगढ़ी म। अइसने कहिथे बेबी मन मोला। भूमि, भूख लागत हे बेटा? हमन के खाना लेके आए हे robot. Thank you, robot. Thank you. Rishi robot. I press done button. Bhumi, no, no. Okay, go, go, go press done button. अच्छा, भूमि हा बोला कि मैं प्रेस करिहा कहिके। डन बटन, डन दबाओ बटन। डन दबावा। अब वो चल दी। बाय बाय। इसे से बाय। Bye, robot. It has a face. It has a face. ओ, चल दिस रोबोट। बेटा, दू घा ले। Yeah. बने लागिस robot? I go to my car. Wait, wait. I see the robot again. You want to, एक घाव देखबे रोबोट? Yeah. अच्छा, चल फेर आबो एक घाव, है ना? तोला लेके आहां मैं ना। त देखे रोबोट ला? बाबू, चाबी कहाँ गई? रोबोट सुते गे हे अभी? Yeah. अच्छा, सुते गे हे रोबोट। हमन आ गे हन खाना वाना खा के, अउ डोसा हा तो बने रहिसे, लेकिन जोन पूरा जोन थाली देहे रहिसे, मोर एक झन संगी बताए रहिसे कि ओमे जब तक खाबे, वो थाली जोन रही, वो पूरा बढ़िया देथे कहिके। त एक्चुअल में जोन हे, हमन ला वो थाली ह नहीं पसंद आइस। प्रमोद बोलिन कि प्रमोद ला इसे पूरा बोलथे ना, 56 कोटी भोग खाना, त प्रमोद ला पसंद हे। मोला जोन पसंद रहिथे, मैं वही ला ही खाथंव। त प्रमोद ला मैं कहे, संगी कहे रहिसे, ते ह बढ़िया हे कहिके, त मंगवा लेथन अइसे। त प्रमोद मंगवाइन ओला, अउ प्रमोद के मुँह ले सुनबो कि कइसे लागिस। बिल्कुल भी बने नहीं रहिसे संगी मन, ओहा है ना, बिल्कुल भी बने नहीं रहिसे। प्रमोद, फिर मैं प्रमोद के मुँह ला देखे, मैं कहे, "अतका अतका महंगा महंगा लेहे हे।" त मैं कहे कि एक मिनट, प्रमोद जी, कइसे लागिस थाली हा? दोबारा। मैं आज एकरे बढ़िया तो ना सड़क चलती ना, वो सड़क किनारे में झोपड़ी में खा लिहा ना थाली, जेमा खाली भात दार दे दिए, पताल चटनी दे देते हैं, भारी मिठाथे, है ना? ये अतका अतका लिस हे वो थाली ला, कतका ले रहिसे? 22 डॉलर के आसपास ले रहिसे, ते हा कम से कम 1200 रुपए का थाली रहिसे। तो ये भाई पर थाली हम हाँ, हमन मैं नहीं खा सके एक कोट भात ला बस। अब ले रहे हैं तो अन्न ला, भगवान ला कैसे छोड़ देबे सब ला? हाँ। तो थोकन भात ला, जेमा दाल टाइप में रहिस सांभर में, तो मैं थोकन थोकन मिला के खा ले हैं। बाकी एक कोट सब्जी है, हमर स्वाद के तो नहीं रहिस भाई, है ना? हाँ, हमन जैसे छत्तीसगढ़, मध्य प्रदेश ये सब में जैसने खाना खाथन, वैसने नहीं रहिसे, थोकन बिल्कुल अलग ही रहिसे। त जेला मतलब कैसे हमन ला नहीं मिठाइस कहि देवा, काबर ओकर रोवत हस ऋषि, है ना? त मत ना बेटा, हमन ला नहीं मिठाइस कहि देवा। डोसा हा ठीक रहिसे इसे, तेकर ले प्रमोद बोलत हे चाय पी ले, दो पी ले, जैसे पी ले, तो मैं कहे मैं कुछ नहीं खाओ ना, मैं कुछ नहीं पिए, जतका होगे होगे, अब मोला नहीं खाए पिए बर हे, त मैं अब घर जहाँ ऐसे कहिके, है ना? तो सुने रहेन कि रोबोट एमेर ऐसे रोबोट आथे, देहे बा परोसथे, वेटर मन नहीं ये करके रोबोट। जब ले कैसे संगी मन, जब ले कोविड चालू होए हे, कोरोना चालू होए हे, तब ले ना कैसे वेटर मन ऐसे सर्व करे नहीं जावय, ये करके त कैसे है कि अच्छा मतलब नामी वाला रेस्टोरेंट है, पैसा है रेस्टोरेंट करा, है ना, तो मन रोबोट मंगवा ले हैं। बिल्कुल आप मन जतका भी ऑर्डर करिहा, ते मन ला ओहा ला के दे दिही। हमला दू घले ला के दिस, पहली बार तो मैं शूट नहीं कर सके, है ना। डोसा ला के दिस ये करके, अउ तेकर ले थाली ला मैं कहे, "अरे, मैं भुला गे रहे, मैं तो एकरे बर आए हाँ," अउ मैं भुला गे रहे कि फिर मैं जब प्रमोद के 56 कोटी वाला भोग आइस ना थाली, तब मैं करे हाँ शूट ला। त लइका मन देख के बहुत खुश हो गे रहिन हे। ऋषि तो बार बार रोबोट देखना है, मोला रोबोट देखना है कि करत रहिसे। त अपन अपन स्वाद होथे संगी मन खाए के, जैसे कि हमन छत्तीसगढ़ के जोन हवन ते मन के हमन के खाए के अलगे स्वाद है। हो सकत है कि हमन के खाना ओमन ला नहीं भात होही, है ना। अपन अपन जैसने बचपन ले लइका ही ले खाए बर सीखे रहिथन, तैसने ही मतलब स्वाद चाहिए रहिथे, है ना। काबर एमेर मैं हवा, मोर बहुत अकन संगी मन है जोन मन यहाँ भारत के हैं, कोई चाइना के है, कोई जापान के है, मतलब बहुत, मतलब कोई श्रीलंका के है, मतलब समझत हा, वैसने बहुत झन है संगी मन, ते मन के तो कैसे ओमन तो दूसरा ही देश के है। जब ओमन मोर खाना ला ऐसे मतलब टेस्ट करे रहिन खाए के, तो सोझे जेमा नून मिर्चा नहीं रहिसे ततकी कन सोझे मसाला डाले बर ते मन ला, ओमन ला बहुत लागत रहिसे, बहुत स्पाइसी है, बहुत झार है, ऐसे कि कहत रहिन, तो अलग अलग होथे, है ना। त रेस्टोरेंट तो बहुत बढ़िया रहिसे, है ना, डोसा बढ़िया रहिसे, चटनी उटनी भी बढ़िया रहिसे, लेकिन जो थाली सिस्टम रहिसे, प्रमोद जेला खाए बर आए रहिन, वो बिल्कुल भी बढ़िया नहीं रहिसे। त अब ठीक है, अब खा पी ले हन, अब बढ़िया, अब घर जाथन हमन। अउ भूमि ला तो रोबोट देखिस, भूमि रोबोट देखे ना बेटा, ऋषि देखिस, ऋषि के तो मुंह फूले है, घऊ देखी ना ऋषि। का? Can we go there again, please? Okay, हाँ, हमन I want to see the robot again. Don't forget to like, subscribe and ring the bell button. Bye. त राम राम संगी मन, अगर पसंद आइस वीडियो ह त लाइक जरूर करिहा, अउ अपन परिवार म, संगी साथी मन म शेयर भी करिहा, है ना। अउ सब्सक्राइब नहीं करे होहा त सब्सक्राइब करा, जब भी मैं वीडियो अपलोड करिहा त आप मन करा पहुंच जाही वीडियो ह, है ना। त संगी मन, मैं हमेशा डालथा सोमवार और शुक्रवार के शाम के 7 बजे, त आप मन देखना झन भुलाहा। तब तक बर राम राम।